पंकज विजेंद्र का भइल हाँ बनवा के लइले हाँ। और जैसे लेके उतर लइके कहला से पीछे ए भैया गाड़ी में धुआं फेंकता पीछे 3 किलोमीटर नहरी में अरे नहरी अपना कलस ये बाबा तो चकावा ना सकता हो बाबा चक्का देखे में गिर गए। जय श्री राम भाई लोग, अभी दोपहर के बजे रहल बा 1 बजे धूप इतना तेज भइल बा कि गर्मी लागता। अब बिलैया भागत नहीं सब पहले लखना ना। पहले तरह के बिलैया आदमी के देखते ही भागत रही सब। अब इतना आदमी के बीच में रह गेली सन अब आदमी भी जाए रही सब। डरे खत्म हो गेले कनी के साफ। बिलाई ना ये बाघ के मौसी है हौहे ओकर रास्ता हो गेल बा आगे से दवाखाना वाला। और क्या देखो क्या भी आवे चल गई बात अगर पता ही नहीं आई को नींबू के भतिया ना नया पता ही ले लेगा नया पतई पेज फूल है ना। इहे गाड़ी पे पहले हमने चलत रही जा। एकरा से पहले रहे हीरो स्प्लेंडर, ओकरा के भारत सरकार सब बोलेला। और ये पंकज विजेंद्र का भइल हाँ बनवा के लइले हाँ। और जैसे लेके उतर लइके कहला से पीछे ए भैया गाड़ी में धुआं फेंकता पीछे 3 किलोमीटर नहरी में हाँ ई भाई लेते हो इसका हो ना कहत रह पकड़ सरवा कहत से कि भैया धुआं फेंकता धुआं ना बिकी त का भी आ धुआं देख के चक्कर में नहरी में गिर गिला लेके ये गाड़ी रहे। एक राशि वाला को लइके बड़ा सलन ठेकरासियों में ठीक बात धुआं फेंकता रोक के स्वेटर लेके धुआं देख लेबे। अरे नहरी अपना कलस ये बाबा तो चकावा ना सकता हो बाबा चक्का देखे में गिर गए। एक गाड़ी देला तरस हाँ पुरान हम लोग लेकिन से कहे हाँ अब जान जिया सा साइकिल के रिंग मारना चाहता है। हाँ एगो रोहन अपना गांव में ब्यास हाँ। नाम रहे हाँ तू गांजा मारी के एकदम भक हो गेले। हाँ स्टेज पे चढ़ले तो कहत रहे एगो भक्त अपना माई से कहता हाँ फिर संट हो जास तो लोग अब एकदम मुंह में पड़ल बा कि अब का लोग फेरा कहो में रसना करके माई का कहत भक्त का कहता ऑडियंस कहत ये कि आगहू बोलो भक्त अब माई का कहता फिर से वह बात रिपीट होता कि एगो भक्त अपना माई से कहता हाँ ये बात 2 हाली 4 हाली रिपीट भइल। उपेंद्र बात बना रहा गांजा पी ले रहन। अरे बाहर में भाई जी लोग आदमी लिट्टी पकावे खातिर अमेजोन से या ब्लिंकिट से गोईठा मांगता रहे। वो गोईठा सारा 4 गो मिलता 150 के 200 के। ये तो गोईठा हो भाई जी लोग। एक से सुंदर गोईठा तो हमारा निकल लागत कि मिली अमेजोन पे चाहे कहीं भी। हमहू इहे धंधा करी क्या कबो कबो सोचा तनी कि साला कैसे बड़का बिजनेसमैन बन जब आदमी गाँव में बैठल तो इहे मन में विचार आई लगी गाय पोसा तनी ओकरे गोबर के गोईठा बना अब फ्लिपकार्ट मीशो अमेजोन पे बेचे शुरू करा। इससे बड़ा धंधा कुछ नहीं के। रउआ सबके एगो चीज देखाओ तनी हमार द्वार पर ताशो हो खेला आदमी ताश खेले ले कॉल ब्रे आ को जुआ ना हो एंजॉय खातिर खेल ले दिमाग खातिर। नाच के दिखा दो हां दिखा दो शिकायत करते ना देखो ना शिकायत करते बात मारो तो बैचिंग भुटिया भाई तो मथुरा का कहा गिले गाना गईले बनू मजा आ जाई। ई क्या ले ला ले देखा दुकान लाग गईल ला यो बेच दा हे करो के बेच दिया बेच दे करोगे अब बेचाई बबुआ का गेना बेचाई अब बेच दो। का भइल बबुआ भागत खिसिया का भइल जा ले ला देखा भैया ले पवन भैया ले बना जा ले ला जा जा ला कहाँ लगल बबुआ ओ आय
कहाँ बा का जाने लाटा कुटाई का ना ना वो इजे खेले बहुत दिन लगा इजे खेले के बा। तू महुआ तक बेच देतर ना असली व्यापारी तू ही बाहर सरकारी में हाँ आयात नहीं है। आयात निर्यात कर लो बिजनेसमैन हो तू हाँ, कस्टमर सब होता है हाँ विक्रेता होता है कस्टमर होता है B2C वाला हवा तू एक बिजनेस ले विक्रेता तक दिला पुरान का ना होगी बनूं ना मथुरा काका के दुकान लाग गई चलते चलते अइले हैं अपन आ निमी भी टांग दिले अपन बैट बॉल फोटो आ सब बेचाजी लगल है बड़ा बड़ा बिजनेसमैन की पहचान हो है लइको बेचाई यही जे बा न फेरा वाला चार कट्ठा में तो गांजा बोल रहा है 4 कट्ठा में गांजा बोले बड़ो गांजा तो बड़ी सौ 5-6 एकड़ में ये बाबू अंग्रेजी पढ़ता है होली मतलब के नाम बता है होली मतलब हमनी में का नाम का हतन देखा तो उजारा का तो निर्मा बुझा तारे जे परीक्षा लिया गइल बताव बड़ा बड़ा टन ल बबुआ का दिमाग तो हैंग कर गइल ककहरा पढ़े लगा ना बता पहले ही। केनिया का बा एचकेनिया लइका पढ़त लिखा सके तो ABCD लपटुआ पढ़ेला कि बड़ा की छोटे की खैर तोहरा भाई ने क्या भी पढ़ा बढ़िया पढ़ा आ चप्पल लगावल करो गाड़ी में लिखवा दे चप्पल हाँ खालिए पर है सही कहा तारा बोला भी ना टॉप ला चश्मा निकल आता गाड़ी में दिए लोग ना बड़ा ना पढ़ा कर तो हर खाए खाते आयोडीन कम बा मथुरा का पढ़ल लिखल आदमी हमें कहत रहे आयोडीन कम बा नमक में पहले के पढ़ल लिखल आदमी हमें हाँ। तेना बतैली से नमक के नाम हे तेरी की जाए हो ए टुक टुक तो वीडियो बनावे में बड़ा परेशानी होता भाई जी लोग काहे कि बैकग्राउंड में आवत नॉइज काहे कि महिला लोग गावत लोग गाना अब खुशी के कोनो समय आइल होई तो हमनी के तनी हल्का वीडियो में परेशानी होता तो कोनो बात ना फिर काल मिलल जाई बढ़िया ब्लॉग में बढ़िया से नई एनर्जी के साथ फिलहाल के लिए जय श्री राम जिया जिया हो जिया जिया हो बिहार के लाला